संकटे चैव विघ्नस्तस्य न जायते शुक्लाम्बरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजां प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये अविसिद्धार्थसिद्ध्यर्थं पूजितो या सुरासुरये सर्वविघ्नहरस्तस्मै गणाधिपतये नमः। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तुते। सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषां मङ्गलम् येषां हृदयस्थो भगवान् मङ्गलायतनो हरि तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपदे गृहमस्मरामि लाभस्तेषां जयस्तेषां कृतस्तेषां पराजया येषामिन्दे परग्राम हृदयस्थो जनार्दन ईश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धरा तत्र श्रीविजयो भूतध्रुवान् धर्मधर्ममानन्या चिन्तयन्तो मामे जना परिभाषते येषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं महाभ्यां स्मृते सकलकल्याणं भाजनं यत्र जायते पुरुषं तमजं नित्यं व्रजामि शरणं हरिं सर्वे स्वारम्भकारे सूत्रस्त्री भुवनेश्वरा देवादिसन्तरा सत्यं ब्रह्मेशानि जनार्दन विश्वेशं माधवं दण्डिं दण्डपाणिं च भैरवं वन्दे काशे गुहां गङ्गा भवानी मणिकर्णिका वक्रतुण्ड महाकाय कोटिसूर्यसमप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा विनायकं गुरुं भानो विष्णो महेश्वरान् सरस्वती प्रणम्याद सर्वकामार्थसिद्धये सिद्धबुद्धये